संगीत कैसेट कंपनी में जोन बा ई रामा भाई के मुकाबले हम जोन बा ई गाना गावे जाते हैं। आप लोगों के हास रस का गाना पसंद आई आ वही से मिलता जुलता गाना बा कि हास रस का गाना बा आ वही मूर्खन के कहानी बा जौन हम बतावे जाते हैं कि हाँसा सब लौट जीवा लोग। एक दिन का संजोग का बात बा कि यही रामा भाई के हम घरे गईली तो इनके घरे गईली हमके राती के खिया पिया के सुतौलन। इनका एक ठे गाय रहल गरमा गई इनकिया मत इन मूर्ख हो कुल हल इनका गाय रहल गरमा गई राती का के हमके जगौला हमके ले जा अपने जब गैया गरमा गई तो अपन कहीं ले जाके साढ़ के खोजा। ए भैया साढ़ खोजत खोजत गईलन एक ठे साढ़ मिलबो कल लेकिन आयल इनके गैया के सूंघ के हट जाल करे ये ओकर दौड़ दौड़ के पोछिया उठावा लेकिन कुछ करबा न करे। अब ना भैया अब गोसिया के रामा लेके अपने गैया के चली न घरे अब वो समय सवेरा हो गल हल आया करके जवन बा गैया के खुंटा पर बांध देहलन। आ भोरहरी में हमके जगौना कि बेचन भैया तन चला देखा हम रात भर परेशान भैलीन एगो साढ़ सरवा मिलबो कल सूंघ के हट गल कुछ करबा न कैले। ए भैया जा करके देखली तो ये अपने बैला के लेके रात भर घूमत रहला। कहली कि अरे रामा भाई तोरे मशीन मूर्ख के होइबे न करी अरे ये तू अपने बैला के लेके घूमत रहा गाय समझ के अरे ठीक है कैला सनवा अगर कुछ कह दिलो तो कार्तिक में हरवो तू ना जो तुम्हारे बैलो अगर थौस गलत तो इनकिया मत इन मूर्खन के दूठे कहानी है हास रस का ते मग 4 लाइन गाना का भूमिका बाका कि बुद्धि से मान बैठे मलाई चखे अंगूठा छाप की होती कदर ही नहीं गुण से कोई भगवान सा पूज्य है मूर्ख पर कोई डाले नजर ही नहीं जग्गू भग्गू दो भ्राता महामूर्ख थे विष्णु शर्मा गुरु उनके पूज्यमान थे सेवा में मेवा मिलता सिखाते गुरु दान से मोक्ष मिलता वो विद्वान थे। भैया हो तो यही रमा मतिन जवन बा जग्गू भग्गू दूठे भाई बिना पढ़ल लिखल अनपढ़ रहलन अनपढ़ रहलन सब लेकिन बड़ा भारी मूर्ख भी रहलन सर और उन्हन के गुरु का नाम रहल विष्णु शर्मा सिखावा बड़ा पूजा कुल करन से उनकर और कहा कि गुरु जी कुछ अच्छी अच्छी बात बतावा तो जग्गू भग्गू दोनों भाई के गुरु जी यह बात बतावा विष्णु शर्मा कि बचवा सेवा से मेवा मिलेला और यही से मोक्ष मिलेला। बड़े विद्वता का बात बतौलन लेकिन बात कुछ आगे बढ़ गई और जब बात आगे बढ़ गई तो जग्गू भग्गू दोनों भैयन का नाम जनबा याद रहे एक ठे गजल का तर्ज आ गई का कि अरे पागल नजरें कि अरे पागल नजरें पागल नजरें कि अरे पागल नजरें दिल दीवाना लगता है दीवाना लगता है पागल नजरें तेरा प्यार पुराना लगता है पुराना लगता है मेरा तेरा प्यार पुराना लगता है पुराना लगता है अरे मेरा तेरा प्यार पुराना लगता है पुराना लगता है। यह कवि बड़ा अच्छी लाइन लिखले हमन का कि खाने बिनु कि अरे खाने बिनु विद्वान कभी ना मरता है कभी ना मरता है खाने बिन विद्वान कभी ना मरता है कभी ना मरता है खाने बिन विद्वान कभी ना मरता है कभी ना मरता है अरे खाने बिन विद्वान कभी ना मरता है खाने बिन विद्वान कभी ना मरता है खाने बिन विद्वान कभी ना मरता है अरे खाने बिन विद्वान
अब यही से कवि जी कहानी के शुरुआत लगा कि एकता से पंडा विजय श्री को पाए थे, फूट से दोनों की लंका हनुमत जलाए थे। एकता से पंडा विजय श्री को पाए थे, फूट से सोने की लंका हनुमत जलाए थे। बंटवारा भइले, हर चीज आधा आधा तब निपटारा भइले। जग्गू का लड़का ट्रांजिस्टर बाहर से ले आया था, गांव भर जुटा के जब चालू करके बजाया था। एक दिन भैंस दूहने को जग्गू जा बैठे हैं, जरा गाना सुनू ट्रांजिस्टर को जब बैठे हैं। भड़की है कदम ताल वह भैंस जब लगाती है, चुप हो जा छिनरी क्यों भैंस को भड़काती है। एक दिन जग्गू और भग्गू दोनों भैयन में झगड़ा भइल, और जब झगड़ा भइल तो गांव वाले मिल करके उन्हन का बंटवारा कर देहलन। तो जब बंटवारा कर देहलन तो भैया हो जग्गू के हिस्से में जौन बा एक ठे भैंस रहल हुआ, भैंसिया मिल गई। और जब भैंसिया मिल गई तो जग्गू के एक ठे लड़का कमात रहलन कहाँ, कलकत्ता से कमा के अलन एक ठे ट्रांजिस्टर रेडियो लिया रहलन। तो गांव वालन के बटोर करके गांव वालन के बटोर के ए भैया एक दिन ट्रांजिस्टर बजावत रहलन। उनकर बाप जग्गू अपने भैंस के एक दिन दूहे गईलन, आ ओई बगलिया में वो ट्रांजिस्टर बजत बा। सोचल कि तनी बैठ के जौन बा हम गाना सुन लें। आ जग्गू जब गाना सुने खातिर ट्रांजिस्टर के जौन बा दबौलन, पेच जौन होला ओकर ऐठलन, तो अब में जौन बा गाना तो आवे लगल। लेकिन गाना आवे लगल और भैंसिया के दूहे जब गईलन तो हर भैंसिया आवाजिया सुन के लगल कूदे। आ जब कूदे लगल तो अब इनके समझ में ना आवत बा। जग्गू सोचल कि छिनरी जो गावत है हल्ला करत बा, रेडियोया जो गावत बा यही से हमार भैंसिया कूदत बा। तो कहला कि चुप हो जो छिनरी का हल्ला करते। ए भैया भैंस के हमारे भड़कावत है, दूध ना दुहे देती, कूदत है भैंस। अब गईलन रेडियो के पास तो ओकर पेच ऐठल चाहत हूँ, लेकिन जनता ढंगवा ना बा कि कैसे एके बंद करी और कैसे बंद करी। ए भैया बंद करे के ढंगवा नहीं के मालूम रहल। तो यही जे जौन बा एक ठे बात आ गई सामने। और कौन बात आइल, यही जे कवि जौन बा एक ठे तर्ज दिहले बाटन का, अरे दिल देता है वह भैंसिया के नाई भइल। जब एक ठे पियक्कड़ रहल, खूब पी करके जब मस्त भल तो अपने बुढ़ऊ बाबू के जाए, जब पी के नशा में तो कहा कि बाबू तुझसे मिलने को दिल करता है। जैसे वो रेडिया गनवा गावा तो वो दूध वो जो सरवा पी के आवा तो एक का गनवा गावा मूलचंद भाई कहा कि बाबा तुझसे मिलने को दिल करता है। ओकर बाबू कहा तनी कल सरब बुझत है पी के आल हवे, हम बुझत हैं कि पी के आल हवे। लइकवा कहा कि बाबा तुझसे मिलने को दिल करता है। एक दिन ओकर बाबू जो भैंस दुहत रहलन, आ जा करके लड़कवा शराब पी के वही लगवा गावत है कि बाबू तुझसे मिलने को दिल करता है। ओकर बाबू कहला कल सिर्फ बुझत है पी के आल है, भैंसिया कूद जाई। जब सुनल लड़कवा कि भैंसिया कूद जाई कहला कि बाबूजी कहला ई तो सरवा बड़ा दिक्कत करत बा। कहला बेटा एक काम कर कि आज से शराब पियल छोड़ दे। लड़कवा कहला बाबूजी शराब पियल छोड़ दे, लेकिन एक ठे हमार शर्त बा, एक दिन हमारे साथे बैठ के शराब पीला और तहिया से हम शराब पियल छोड़ दे। बाबूजी कहला बड़ी अच्छी दवाई बता दिल, ई तो शराब छोड़ले का। अब दूसरे दिन दोनों बाप और बेटा बैठ करके शराब पिए लगना संगवा। अब पियत पियत जब दोनों फूल भैलन तो बपवा शुरू कैले कि बेटा तुझसे मिलने को दिल करता है। लड़कवा कहला बाबूजी अब आज से शराब पियल छोड़ न देवे के। बाबूजी कहलन कि बेटा
तुम शराब छोड़ सकता है, लेकिन मैं शराब इसलिए नहीं छोड़ सकता कि तुझसे मिलने को दिल करता है। ई होले शराब का नशा। तनी हाई मूर्ख जग्गू के देखा, ई जलना की बंद करे के ढंगवा न रेडियो के, आ तबले कैलन का तरज यह लग गई जग्गू का कि दिल देता है, कि दिल देता है रो रो दोहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। जग्गू गुस्सा में गईलन आ कैलन का कि पटक बाजा के हमारे भैंस के कुदावत ही था, बंद ना होते ही तो ले उपाय हम करत हई। बस जग्गू बजवा उठा लेहलन रेडियो आ उठा लेलन तो कैलन का हो रामा भाई कि पटक बाजा के जग्गू उठाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। बाजा से कान उठाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। पटके बाजा के जग्गू उठाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। पटके बाजा के अरे जग्गू उठाई, अरे ढिठाई बड़ा कैलू बबुई। कि भैंस कैसे हमरो, अब कैसे भैंस हमरो दुहाई, ढिठाई तू कैलू बबुई। अब कैसे हमरो भैंस दुहाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। अब कैसे हमरो भैंस दुहाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। अरे तीन बैंड का बाजा और तीन बैंड का बाजा चकना चूर हो गईल। तीन बैंड का बाजा चकना चूर हो गईल। तीन बैंड का बाजा चकना चूर हो गईल। अरे देखी के लड़का जब पियर लाल भइल, लड़का पियर लाल भइल। बेचारा लड़का पियर लाल भइल। त जग्गू कह दिहल भैंस भड़काई, ढिठाई तू कैलू बबुई। ए भैया तीन बैंड का बाजा उठा के पटक देना, चकना चूर हो गए। लड़कवा कहला कि तुहार दिमाग खराब हो गया, कमाई के ले लिन। कहला रे बचवा ई बंद ना होता हमारे भैंसिया भड़का दिले, से पटक दिले। अच्छा हमारे गलती के क्षमा कर। इतने ना जब रात भइल तो एक ठे और खेला जग्गू कर दिला। कौन चीज? जाड़ा का दिन भग्गू, जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। भैंसिया वाला खिस्सा तो जग्गू कर रहल वाह। आ उनकर भाई एक जने जो भग्गू रहला तनी भग्गू के बात सुनला। इनकी कितना बड़ा मूर्ख रहलन। आया रे जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। जाड़ा का दिन भग्गू खोजला सलाई। अरे टार्च देख सोचल यही से धराई। टार्च देख सोचल कि यही से धराई। टार्च देख सोचल कि यही से धराई। जल नाही पटक के पत्थर पर जाई, ढिठाई तू कैलू बबुई। जल नाही पटक के पत्थर पर जाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। जल नाही पटक के पत्थर पर जाई, ढिठाई बड़ा कैलू बबुई। भग्गू एक दिन सलाई के जरूरत पड़ राती के, जाड़ा के मौसम बा। सोचले कि सलाई जलाई न सलाई जलाई, टार्च देखल जलत बा। सोचने के लिए यही से जला लें। अब उससे जलावा तो जलबा न करे, पत्थर पर कोई पटक देना उधर चकना चूर टर्च वो हो गई। अरे बाप रे बाप, ये देखा भग्गू का हालत। आ जाड़ा का मौसम बा। जो इन्हों का गुरु बाबा रहलन बतौली न कि विष्णु शर्मा। तनी विष्णु शर्मा बाबा एक दिन घूमत घूमत जाड़ा के मौसम में जग्गू और भग्गू के द्वारे पहुंचल। आ विष्णु शर्मा अपने गुरु जी के देखलन, लोग धधा के जौलन। जाड़ा के समय बा। जग्गू बाबा के देख के कहलन कि अरे बाबा पहले नहाला तब खाना खइहा। आ भग्गू अपने बाबा के ना देखत हवन। जग्गू देखलन तो बाबा के जौन बा अपने पूजमान बाबा के कहलन कि बाबा नहाला तब खाना वाना खइहा। ते जिन एक ठे तर्ज लग गई। तो तर्जवा वह बा, तनी बढ़ा के दा मास्टर। तर्ज बा कि ये दर्जी
रंग दे बचोलिया हमार चुनरिया बंद कई के ये दर्जी चोलिया हमार चोलिया बंद करके ये दर्जी चोलिया हमार चोलिया बंद करके तने हाय सुनला ए बाबा बात गई ना घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बट गई ना घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली आय रे भय हम मिलल बा छिनार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बट गई ना घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली अरे बाबा हमारे भाई भग्गू का बंटवारा हो गल बा तो हमहन के जौन बात तू दोनों जाने के पूजमान बाटा तो हमहन के औरत जौन बात तू हमू के बांट देले बाटीन तल्ला दहिना अंग हमार बा अब बाया अंग तुहार जौन बा भग्गू का बा ऊ तुहार सेवा करे दहिना अंग का सेवा हम करब तो अब देखा जग्गू अपने बाबा का सेवा शुरू कर देने गुरु महाराज का कैलन कि अरे तुहारे में दो हिस्सा गैला या लगाई तोहरा में दो हिस्सा गलया लगाई तोहरा में दो हिस्सा गलया लगाई अरे दहिनी या लंगिया के हम गईली पाई कन्या लगिया के हम गईली पाई कन्या लगिया के हम गईली पाई भगुआ बा मूरख गंवार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बट गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली बाबा दहिने अंग का सेवा हम करब बाया अंग भगुआ के बखरा बा हम तोहू के हम लोगन बांट ले दोनों भाई तो अब जौन बा बाबा हे जाड़ा का मौसम बा पहले नहा ला और नहा ले बाद तब भोजन करिहा भाई एकदम भैया हो कुआं में से जौन बा एकदम 10 गगरी पानी निकाल करके जग्गू अपने बाबा के नहवलन और जब बाबा के नहवलन तो 10 गगरी जब बाबा के ऊपर पड़ल है जाड़ा के मौसम में तो बाबा का हालत का हो गई तनी सुनला कि अरे 10 गगरी जब की गिरावे लपनिया गगरी जब की गिरावे लपनिया गगरी जब की गिरावे लपनिया अरे बाबा का गन गन कापे बदनिया बाबा का गाना गाना कापे बदनिया बाबा का गाना गाना कापे बदनिया बाबा करे ल जय जयकार हाँ बाबा करे ल जय जयकार गुजरिया बखरा कैली झगड़ा कैली ए बाबा बट गई ना घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली ए बाबा बढ़ गईला घरवा हमार गुजरिया झगड़ा कैली अब बाबा गनगन का पथवा जाड़ा के महीना में 10 गगरी पानी से नहौल जगुआ आ भगुआ जब देखले बा कुआं पर पहुंचल कहला रे हमार सेवा तू ना करबे हमहू अपने बाबा का सेवा करब अब भगुओ गरमाल बा वही कुआं पर जाके बाबा से कहले का तनी सुनला बाएं अंक अब मरम्मत करे लगल कैसे कहले तर्ज बा कि अरे पातर राम जी के अरे पातर करही आए रामा हर भग्गू का कहले तनी सुनला कि भैया धोखेबाज सुना अरे हमारी विपत्ति आए बाबा भैया धोखेबाज सुना हमारी विपत्ति आए बाबा भैया धोखेबाज सुना हमारी विपत्ति आए बाबा भैया धोखेबाज सुना दहन दन 20 गगरी गिरावे लपनिया रामा
बाबा ठंडा के मारे बेहोश हो गईलन। धीरे धीरे कुछ देरी के बाद बाबा के जब होश भयल तो दोनों सेवा में जुट गईलन। तो दहिना अंग का सेवा दहिनी टंगरी के जग्गू करत हन, बाएं अंग का भग्गू करत हन। ए भैया आ इतने में दोनों भाई चल गई ना खाना लियावे। जब अपने अपने घरे खाना लियावे चल गईलन तो अब बाबा का कैलन कि अपन बायां टंगरी जौन बा दायां टंगरी जौन बा बायां टंगरी पर फेंक करके आराम से लेटल बाटन। आ जब लेटल बाटन तो यही बीचे दोनों भाई आ गई न, तबले भल का तनी सुनला टंगरियो दोनों बाटी लेले रहलन। तो यहाँ टेरी बा, अरे गुरु आई घर का फंदा बन गई, अरे कंपित कांप गई बाबा गई न कटुआई। देखलन जग्गू देखलन कि हमार टंगरिया जौन बा भगुआ के टंगरिया पर चढ़ल बा। त कहत हम अपने छोटका भैया से भग्गू से कहलन का तर्ज है बा कि जब से सिपाही से भैला हवलदार हो न दुनिया पर गोली मारे। हाय सुनला कहला जग्गू ऊंचा झंडा बा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ल बाटे कि अरे बाबा पर तोहरे चढ़ल बाटे। अब बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ल बाटे, बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ल बाटे, बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ल बाटे। अब गुस्सा में भग्गू मारा लठिया उठाई, टूट गई टांग बाबा रोवा भी लखाई। तब जग्गू कहा का रोवा जानी बाबा, अरे रोवा जानी बाबा ले बदला निकार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले। अब बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले। अरे बाबा गुस्सा रुका, हमहू एकर बदला चुकावत हई। ब उठाए के लाठी जौन बा मरल भग्गू की ना उनहू का टांग टूट गई। जग्गू मरल यहर का टांग टूट गई, भग्गू मरल ओहर का टांग टूट गई। अब बाबा पूरा रोवत बाटा। तब का भयल तने हाई सुनला ए कि रोवा जन बाबा ले बदला निकार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले। हर सुनला कि पकड़ा है जग्गू बाया पैर गरमाई, आ तोड़ दिया टांग बाबा रह चिल्लाई। अरे गईला पसर रोवा दतवा चियार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले। अब बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले, बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले, बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले, बाबा हमार हो बाबा पर तोहरे चढ़ गईले। ए भैया जग्गू भग्गू जोन बाटा मार के बाबा का दोनों टंगरी अपन अपन हिस्सा बना के तोड़ी डालला। इनकिया मतिन मूरख जौन बा रहला जौन बा रामा इनके घरे हम गईली जैसे गनवा हमार होत बा। तो कहला कि भैया चला अंधेरा हो तो चला चल जा बाजारी। हम कहली चला। तो आगे आगे रामा पीछे पीछे हम बाजारी के लगे पहुंचले। कुछ देखला काला सा, कहला अरे रुका रुका बेचन भैया रुका रुका। अब बैठ के लगलन अंगूरी से उठा के नाके किया सूंघे। कहला अरे बेचन भैया देखला ना ये गोबर रहल है, हम ना अगर बुद्धि से काम ले ले होतीन तो यही में हमार पैर पड़ गल रहा। हम कहली बाहर रामा गोबर जौन बा पैर में लगल रहत आ तू हथवो से नकियो से सुंगत मुँहों ले लगा दिला। तोरे मतलब केहू बुद्धिमान है ना है। वही तरह दोनों मार के टंगरी तोड़ दिहला। डॉक्टर आल कहला कि जौन बा अपने अपने हिस्सा के लोगन बांध के खुंटा में खींचा तब तोहरे बाबा का पैर बैठ जाई। बांध के जग्गू मग्गू लगला खींचे, खींचत खींचत दोनों बाबा का पैर वो उखड़ गल। आ जब पैर वो उखड़ गल तो बाबा एकदम चफना पसर गई। आ जब पसर गई तब ले भल का तनी सुनला यहाँ जौन बा एक ठे बात मिलल का बढ़ के जा। अरे चौपट राजा अनहेरपुर नगरी कि अरे टका से साग टका चावल हो बिकाया। तबले एक चौधरी साहब अइलन है। कहला बाबा के लोग आराम करे दा, अब मत बोला इनके टंगरी उखड़ गई बा। तो चौधरी साहब उपाय बतौलन का कि अरे भर हो शरीरिया इनके छोटावा लगाई दिया। कि अरे मुर्गा का पखिया तब देबा हो सटाया।
बगू बाबा बैठक आ गल हमन, इनके बड़ा माछी लगत है। तू लोग कितना सेवा करवा, कितना हुकबा। इनके भर शरीरी चोटा पोता आ चोटा पोत के मुर्गा का पाँख सटा दा आ सटा देबा तो माछी लगबे न करिहन। दोनों मूर्खवा यह कैलन अपने बाबा के भैल का कि अरे मुर्गा का पखिया देबा चारों ओर सटाया। अरे टूटला के कारण बाबा जोगवा रमवल कि अरे हो सवा में दर्द नहीं तनिको सहाय। कि अरे चोटवा गिराय सब पखिया सटवल कि अरे मछिया न लगी है वैद कहा समझाया। ये भैया कि अब जग्गू और भग्गू के सीसी एक थमहवल कि अरे झोरी के अब बाबा के देवा न पियाया। भैया हो वह जन पहले वाला चौधरी जवन की बात रहलन, कहला कि ये जग्गू बग्गू एक काम करे तो सीसी देत हई और यही सीसिया के जौन बा हिला के झोर के जौन बा दवैया पिया दिया और पिया देबा तो बाबा ठीक हो जाइहन। भैया हो जब दोनों पहुंचला ना जग्गू मगू बाबा के पास तो हिलवले के बदौले उ तो सीसिया के हिला के पियावे कहलन, सीसिया के झोर के पियावे कहलन। लेकिन जग्गू मगू बाबा के पास गइलन त के झोरेलन तनी हाई सुनला कि अरे दोनों भाई बाबा के झोरे लहर साई हो आ उठा उठा बाबा तनी पीला दवाई हो। उठा उठा बाबा तनी पीला दवाई हो, उठा उठा बाबा तनी पीला दवाई हो, उठा उठा बाबा। कि अरे मुहवा न खोले बाबा जग्गू गरमाई, काहे परेशान तू करेला मुनिराई। अरे मारा खींच जा पड़ गईला मुहावा बवाई हो। जग्गू देखला कि पियतन हम झोरत झोरत तबले एक चमाचा खींच के मरला जगुआ। आज मरला एक जगुआ आ तबले भग्गू का कहलन कि कहे भग्गू हंसत बाटा दांतवा चियारी, 500 रुपया मोर दिहला बिगारी। ए चौधरी कहला कि है सुना लोगन, इनका शरीर गर्म है बाबा का बहन, इनका शरीर गर्म है, इनके नदी के पानी में लोग फेंक आवा। आय है जब दोनों भाई सुनलन टंगरी दोनों पकड़ना अपन अपन हिस्सा वाली कैलन खा बाबा के कि नदिया में फेंकी दा अरे जइहा जुड़ाई हो आ उठा उठा बाबा तनी पीला दवाई हो। उठा उठा बाबा पीला दवाई हो, उठा उठा बाबा पीला दवाई हो, उठा उठा बाबा। ए भैया दोनों उठौल ले जाके पानी में फेंक दिलन। बाबा के ठंडा होकर फेंकलन, लेकिन बाबा मजिगर से ठंडा हो गए वही पानी में। तो यही लिए जौन बा मूर्खन के साथ कल ठीक ना होला। अब तो हम गाना एगो मूर्ख से रामा मूर्ख से गाई दिहलिन तो कहीं हमहू ना इनके साथ में आके ऐसा हो जाए। कहें कि एक दिन हम आई गा के आवत रही जा तो एगो प्लेटफार्म पर ई ब्रेंच पर सूत गईलन। तो इनके बगलिया में एक ठे बुढ़ऊ दादा बैठल रहलन, उनकर जौन बा बगलिया में एक ठे बहुत बढ़िया गठरी रहल। तो गड़िया अइले में लेट रहल ट्रेन, तो वही गठरिया पर इनके मूड़ी रख करके ई रामा सूत गईलन। जब गाड़ी अइले के टाइम भइल तो बुढ़ऊ कहला कि ये बचवा उठा, अब ट्रेन अइले के टाइम भइल। रामा कहला कि ये बाबा ये तोहार गठरिया रहल है। बुढ़ऊ कहला बचवा ये गठरी ना, ये हमार बैजा बढ़ल रहल बगलिया के ढैले रहली हैं। ई रामा ऐसन मूर्ख हवा कि पोता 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 बगलिया के धैले रहली हैं। तो ये पोता अब बैजा जब गठरी में अंतर ना समझ खूब मूड़ी लगा के जौन बा वही पर सुतल रहलन। तो ऐसा मूर्खन के बात रहल भैया, इनके गठरी और बैजा को न टोत हो खोदत वहाँ बुढ़ो के बाबा तोहार गठरिया को खोदत बाटन, गुज गुज लगल तो चिहुकत बाटन। तो ऐसा मूर्खन से पाला पड़ जाई तो बड़े बड़े विद्वान लोगन के अब्बा जौन बा नस उखड़ जाले। यही लिए कवि जी एक बात लिखलन का कि गुरु गणेश गुरु राम लाल क्या मूर्खन की है लीला, विमल चंद्रिका कवि केशव सानल पिसान भय गीला। अरे गुरुआई घर का फंदा बन गई, चंद्रिका बेचन शारदा दे लस्सी झुकाई।